एगो चुमा देना ऐसा ही दिया ला प्यार से दो प्यार से और प्यार से तनी मीठा और मीठा बाप इतना मन करे तो ना क्या बताई हूँ बाकी उनका कुछ बुझाए तब ना मन करे तो मेरा प्यार करे तो पूछा तो क्या भी बेवफा हो गई बा का करे कुछ बुझात नहीं कि हमके पति बनता नहीं कम बे बन प्यार तो करे आवेला है ना आइयो ना पाना बेच के सुत जाइए बदमाश कहीं का अब कंट्रोल नहीं क्यों करता मेरे से कौन मरो तारे नतिया का करी हम दिमाग खराब होता मन करता सुत जाइए अपन किस अकेले रोज रोज हम सौ धवज के करा खाती ऐसे रहत नहीं कि जन को नियति हमरा पे ना पिसी लेला चिल्लात का बड़ू सानी आई गोते सौ धज के बैठे में हाथ लेटा देता हाँ हाँ आवत हम तार के सानी गुतवा दे खा लियो चुप आज न आज तुम करके सुते ना दे प्यार करके कैसे आज रहबे करम हम इसकी इतना दिन से फीलिंग जगावत नहीं हम उनकर कुछ होते नहीं क्यों गुस्सा आवता बाकी अब बर्दाश्त नहीं क्यों होत मन करता साड़ी सब खोलती हैं की करे कदी पहन ले बानी अरे काहे कहरत तारू रे हमार पोंपो आगे ने जी तारा के जब से बियाह के लेल बनी हमारा रहल जाता अगर रूटट बैठ आवे खातिर हम तनी मनी मेहनत कइले बानी बाप रे जब से मिलल बारू हमर चाय नूडल बा दिन रात एकदम हैरान हो गइल खेता मेले भागल छोड़ के आवत तनी बाबू गाड़ी देत रहन की प्याज के खेत रोपे के बा कहां जाता हम कनी आवत तनी बस खाना खा मन लागत तारा बिना ये गरर भैंस चिल्ला चिल्ला के अरे भैंस के छोड़ा ना एगो एकदम मेहमान तिरछा ताकत अड़े इनका के कुछ ध्यान नहीं के भैंसिया पर देखा ताड़ू कौन मेहमान कौन मेहमान वो मेहमान खाली राती में निकले ले मतलब नो मेहमान राती में निकले ले उनका परमिशन नहीं के दिन में निकले के बुझाई यानी जरूर कोनो फसाइले हो कमरोड़ा फसाइले नहीं की तारा छोड़ के हम कहूं चेहरा पर ताक सकत नहीं कह तारा के कहिए से हम पर हमारी याद ना आवेला तारा नो हे भगवान हम जब भी आई ना तो साथ हज के बैठल में की करा खाती आपके खाती ना बैठल बाड़ू रोज रोज हम त असही तरसिए के दलानी में सुते भाग जाए रोज रोज तेरे बाबूजी साथे सुती ना काहे बहाना मारतनी हम के कम तनी पागल बनाई कम पागल बनाई कहिए ले अपना रोज रोज जाके बाबूजी लगे सो जतनी बहाना तनी कम मारे तो का करी बाबूजी के तबीयत खराब न रहता कहता हूं ससुराल लब से मेहरारू लेल बा घर ही में रहता अपन ना किडनी दे दी बाबूजी के ताकि उनको फिटनेस रहे बॉडी तब ना जाके बीमार ना पड़ो तो तू ही हड़ तोहरे के दे दी बाबूजी के देखले बड़ो नु वो गाना नहीं कुछ सुन ले छलका तो हमरो जवानिया है राजा ऐसे ऐसे ढोनिया पकड़ला सही तन देखाओ तो तार उतना गहिनी बा पहले तोरा हाथवे तना कापा तक धोर में रोने लगा अरे हाथवा कापो तो सब ठीक न हो जाए हीटर तो तू ही बड़तन ढोनिया दिखाओ ना वो देखे के जरूरत नहीं खे सुताई तब न खोला ऐसे ना होई ऐसे ना होई ऐसे कैसे लोग की अरे सब लोग जीती चाहबू तो ऐसे तो आदमी बैठले बैठले का ना देख लेता रो आदमी हनी पैजामा हनी के घन चक्कर हनी हम चड्डी हनी चड्डी वाटाई जगह पर काम आई ना हो वो तो जब देखो तब रो खाली दिन खेतवे में नियाल रे सुना ना काहे से करत है और बड़ी मेहन बहाना क काइल बन बाबूजी बिले भाग के गाड़ी देत रहन बेचोदवा एको बात नहीं है मानत खाली मेहरा जब से आइलो मेहरारू भी रहत देख के बहुत बाबूजी जरी ना क्या करबू मेहरारू लगे चपकी न है ना तब बाबूजी इतना देख के जो अरे बाबू हमार माल काटवा बाबा नहड़न उनको ले रहल जाता मोल काटवा हां उ का कहला नहीं समझ ना तो छोड़ा भोजपुरी भाषा तारा ना बुझाई तू शहर से आइलो न हां प्यार कोई है कसम अरे प्यार ये प्यारे न हो अब कौन प्यार कइल जाता है सुना ना अब बातचीत तो ढेर भाई अब तनी प्यार मोहब्बत कइल जाओ ठीक न आवाज में
कहिए से तारा के बड़ी मेहनत से भागल बानी बहाना करके बाबूजी एगो चुमा दे ना ऐसा ही दिया ला यानी प्यार से दो प्यार से और प्यार से तनी मीठा और मीठा हम तारा ठीक ना लगी ना देखा तनु भोजपुरिया जवान के पगड़ी बांध के ऐसा मरद तारा दियो जो हलो बुता ना मिली कह तड़ू के प्यारे ना करी ना हम कहाँ कहते हैं कि प्यार ना करेला। अरे बाबू ने हमार बाणन की परेशान कैले रहता जब देखा तो कहता बेट चौदवा घरे में घुसा रहता खाली मेहर आरू भिरी का करी कह देखी रहो बाबूजी के एक दिन को काचे चबा जाए। अरे काचे चबा जेबू हमारा पर ध्यान नहीं खुदे खाली बाबूजी के फेरा में रहत हम आप ही पर तो ध्यान हमारा से हम कह के ले के बाबूजी कौन का चाहते हैं और बाबूजी के साथ हम रही तो का बीच में बाबूजी आइल बानी बहाना के दिने में मेरा मुंड बना रहा है हमारो जब से देखले बने पवन सिंह नियन ढोणिया नु ऐसे वही में मन करता हमर ढोणिए में बियर ढार के पिए के ठीक नु। अच्छा हां तब देखावा ना शॉर्ट गोल दिमाग है इनका खोलम तब न लोगी। अरे अब कैसे खोली खोले दे तड़ू हां लग गए। हां ई तो बुझा तो सरवाई में 100 ग्राम लोग पौवा भते लाटी बेसी है आटी और ऐसे होका ना तनी ऐसे होका ना तनी काहे ऐसे करत तड़ू तनी प्यार मोहब्बत वाली बात कर खाली हंसत तड़ू हंसी न तो हम करी का करी अरे सब तो तहरे में खेला बा। अच्छा हां तू हमर जान हो दिल के धड़कन उतार के जान तड़ू ना देखी ना 1 मिनट तो कैसन लागेला। अच्छा हां याला ओ खाली कैला तो होई हैं कैला तो होई ना देखी ना 1 मिनट तो तहरे के बताई ले ले बेला एकदम से हमर पोपो ऐसे हंसबू नु जाना तड़ू जान निकल जी बोली जान ना निकल जी हम ही सारा खत्म हो जी तहरा के करत चुप दुश्मन मारो अरे दुश्मन तो हमारा सही तारा के देख के मर जी हस तहरा के कुछ बावस अरे जइया काहे बिहार करत तड़ू एक ओढ़ले रह मतलब जाना तड़ू बाबू के नहीं लोग झाके झुके के फेरा में रहन की सरवा का करता देखिए भुरकी में झाकत मत हो कस कनाई से झाइले। अच्छा हंसा मत एगो तुम दो एगो तुम दो